चल दिस, विष्णु जी बइठे हे। त्राहि माम प्रभु कथे, कइसे रे जेवनी हाथ, कइसे आय? वो तो हड़ताल कर दे गा। कथे, कोन हा? डेरी हाथ हा। काबर जी? कथे, कोन जनी भाई, मैं रिपोर्ट करे ला आय हंव। कथे, ले, हाँ, नोटिस निकाल देथंव, इतवार के आ जाहू, तुम्हर पेशी हे किहिस। अउ नोटिस धर के आ गे, डेरी हाथ ला कथे, ये दे, तोर रिपोर्ट करे नोटिस, इतवार के जाबे पेशी। हाँ, तोरो गलती ल बताबो। बड़ भारी वह साव बन के रिपोर्ट करे हे। अउ इतवार के दिन पहुंच गे गा, एक कटघेरा म डेरी हाथ, एक कटघेरा म जेवनी हाथ। विष्णु जी कथे, कस डेरी हाथ, काबर हड़ताल कर दे भइया? तब तो डेरी हाथ रो डारिस गा, महाराज, भवसागर में दोनों हाथ ल बनाए हस, त बरोबर कर्म करे बर तो बनाए हस का गा? कथे, हव बेटा, बरोबर कर्म करे बर बनाए। त ये मोर बर काय मारथे? जेवनी हाथ। कइसे? अच्छा अच्छा खाए बर ये, पइसा कौड़ी धरे बर ये, जलेबी खाही इच्छा, अउ कोनो ल पाँव परही इच्छा, अउ एके ठन में हमला नेतथे। एकरे सेती हम हड़ताल करे हन। विष्णु जी जेवनी हाथ ला कथे, तिही तोरे गलती सरबस अउ तिही साव बन के रिपोर्ट करे हे। कइसे? जेवनी हाथ कथे, कइसनो करके राजीनामा करवा देंगा। ओकर काम ह नइ नेते भई, हमर से किहिसे। डेरी हाथ ला कथे, ले भइया, कइसे करबे जी, गलती वलती हो जाथे, ले हड़ताल ला छोड़। मैं नइ छोड़ों। मोर तीन ठन शर्त हे, पूरा करही तब हड़ताल ला बंद करहूं, नइ त मोर तो हड़तालेच हे किहिसे। त का का शर्त? कथे, पहला शर्त सुन। जेवनी हाथ ला कथे विष्णु जी, वो शर्त कहत मानबे? हव ददा मानहूं। त पहला शर्त बता। डेरी हाथ कथे, तोर भजन कीर्तन होही न महाराज, त ताली महूं ल संघेर लेही अइसे। अइसे दोनों हाथ में ताली बाजथे ना, दोनों एके ठन में बाजथे। ले त अइसे कर, वो परोसी घुस जाय जी, हमला थपड़ा देखाबे दुखाही, अइसे कहिके झगरा हो जाय। वो दोनों हाथ में थपड़ी बाजथे, ताली बाजथे, त तोर भजन होही त ताली महूं ल संघेर लेही। पहला वरदान। दूसरा, कथे काकरो पाँव परही न महाराज, त अइसे दोनों हाथ में परही, एके ठन में परही त आशीर्वाद झन मिले। अइसे दोनों हाथ में जोड़ही अउ पाँव परही, तब आशीर्वाद मिलही। कथे, हाँ, दूसरा वरदान। अउ तीसरा, तोर आरती पूजा होही, तइसे पूरा नइ लेगही, तउन नइ त आधा धुर ले तइसे चटकही, अइसे कही। हाँ, आरती होथे देख लेबे। हाँ, ते भले नइ जानस एकर काबर चटकथे ते, ए ह तो जानत हे। अइसे एक ठन आरती धरबे नइ त एक ठन एमे चटक जाथे, अइसे एकर फिट हो जाही। वो वरदान मांगे डेरी हाथ। उही दिन ले, है ना, दोनों हाथ में पाँव परो, भजन करो, ताली दोनों हाथ में। कइसे? आरती करत होते आधा धुर ले अइसे, अइसे संघर जाथे। कइसे? हाँ, जे भजन नइ करो, ताली नइ बजाओ ना, त काली हड़ताल करही त मैं नइ रहंव, मैं चल दूं। अउ सोचत रहिथे, हमला का करना हे। कइसे? जे भजन नइ करी नइ, त सोच ले एक हाथ गड़बड़ हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, ताली बजाना, डिस्को वाला हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी कथे जा सगा हे तेला पानी देबे, हम तोरे सन होबो। अरे शरीर ह मोर हे, आत्मा भले दूसरा के, जा। तब तो गिस हे, अउ पानी दिस, प्रणाम करिस ना, त ओ शरीर ला देखे लग गे, कथे, "अरे भगवान, देख तो अतक सुंदर, ये दुष्ट आत्मा के सेती ये सुआ तन ला धारण करे हे दाई।" ओ शरीर ला देख के मुग्ध हो गे। हाँ, देखिन एक दूसरे ला, मनपसंद, ओ शरीर ला देखत हे, वो मोला देखत हे कहत हे, वो भीतरी में खुसरे दो कहत हे, वो शरीर ह दूसरा के। फलदान हो गे, दिन तिथि धर दिन, हे नी? शादी तय हो गे, अउ शादी होइस त अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन, अउ एती एमा, अउ तेल हरदी के समय हे त रोय गा कुमारी, मैं तोरे सन होहूं शादी कथे, तेल न चढ़ा, शरीर ह त मोर, त आत्मा ह त इहाँ हवे, शरीर ल का करबो हम? हम तोरे संग विवाह होबो। कुमारी, भगवान ऊपर विश्वास रख। अरे एक घड़ी के समय बर नहीं, वो तन ल मोला प्राप्त करवाही भगवान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे ओकर ऊपर विश्वास रखो, बनाने वाला बिगाड़ने वाला उही। काबर? ये दुनिया ल उही बनाए हे ना। दुनिया को हंसाना रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। तेल हरदी चढ़ाइन, मांय नाचिन, अब अयोध्यापुरी ले बरात पहुंच गे ददा, कहाँ? चंदनगढ़। अउ जइसे बरात आइस हे, तब पहिली लगिन बार दूल्हा वशिष्ठ महाराज अउ सूर्यभानु राजा ओती ला। एती ल चंदनगढ़ के राजा, पिंजरा में वो सुआ अउ हाँ, मंत्री, ए मन जात। अउ जइसे तीर में आइस तब ए सुआ प्रणाम करिस गुरु ला। हाँ, प्रणाम गुरु जी कथे, खुश रह रे सुआ। ओकर यश पताका लहरात हे, गुरु जी नहीं जानत हे कि सोनजीत के आत्मा हे। प्रणाम गुरु जी कथे। अब जइसे राजा ल देखिस तब कहे लगे, "ए राजा साहब," कथे, "कइसे? तोला ज्ञान नहीं हे?" सूर्यभानु राजा ल कहे लगे, "तोला ज्ञान नहीं हे?" "कइसे?" "ए लइका के मुड़ी में 7.5 शनि, अब कुछ समय में एकर मृत्यु हो जाही।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मृत्यु हो जाही कही तब तो घरतिया बरतिया सब सकला गे गा। ये सुआ कथे ते सत्य होथे भइया, वह दू झन दूल्हा रहिते ले एक ठन बना देते। बड़े बड़े फैसला ल टोरथे, घरतिया बरतिया सब सकला गे, दूल्हा के मुड़ी में 7.5 शनि। अउ राजा चंदेला, अगर तोर बेटी ल अभी कन्यादान करबे त रांड़ी करे बर कन्यादान करबे। कइसे? एकर मुड़ी में 7.5 शनि। अउ कुछ समय में एकर मृत्यु हो जाही, कहिस ना, तब तो कहे लग गे, हाँ, त एकर का उपाय हे? कथे, एक काम कर राजा साहब। कइसे? कोनो मरहा शरीर लान, अउ मरहा शरीर लानबे, तब ओकर आत्मा ला ओकर शरीर में प्रवेश करवा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मृत शरीर में प्रवेश करही, अउ वो समय कटही, तहन फेर पुनः अपन शरीर में आ जाही। ओकर बाद कन्यादान होही, कहिस ना। सूर्यभानु राजा कथे, "अरे सुआ, कइसे बात करथस? कोनो मरहा शरीर कोनो जीवित हो सकथे?" कथे, "होथे।" अब नी पतियात त गुरुजी ल पूछ, तोर बेटा ला कायाकल्प के मंत्र सिखोय हे सोनजीत कुमार ला। अइसे कहिस गा सुआ हा, असली सोनजीत तो इही हरे। हव गुरुजी कथे, हव राजा साहब, ये गोपनीय बात हे, राजा ल गुन के ओभर होना चाहिए कि कायाकल्प के मंत्र सिखोय रहेंव। इही दिन बर सिखोय रहेंव, तइसे लागथे। कहे लग गे, अगर मृत शरीर बन जाय, हाँ, अब ये बात ल ये सुआ जानत हे, त ये 7.5 शनि एकर मुड़ी में तहूँ जानत हे। ये बात ल केवल मैं सोनजीत अउ मैं जानथन, ये सुआ कइसे जाने? ये सुआ बड़ा ज्ञानी हे ना? ये कहाथे ते बात सत्य हे, त एको ठन मृत शरीर के व्यवस्था कर। हाँ, वो जी जाही ठीक नहीं, त एक झन अपन घर के बोकरा ल मोर के डारिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े जान साल भर के बोकरा रहत तेला मोर के डारिस दादा। ओकर घर वाली कथे, कइसे करथस? ते चुपे रह, जी जाही। अउ नान दिस ददा बोकरा, ए दे हमर बोकरा मर गे, अउ अपने मारे हे अजर। देखना हे कहिके। दू झन दूल्हा रहिस तेला एक ठन बना दिस, तब तो सुआ कहा तो बोकरा जी जाही कहिके। त कइसे जीही तेला देख। साल भर के बोकरा ला चंदनगढ़ के, हे नी? हाँ, बोकरा ला मार के नान दिन, ए दे बोकरा मर गे कहिके। अब ओला कहा हे गुरुजी ह, बेटा, ये शरीर में रबे त मरिच जाबे रे, अउ नी जियस। तेकर ले वो समय कटत ले ते वो बोकरा के शरीर में चल दे। ते त मंतर ला जानत हस। त वो सोनजीत थोरे, वो तो रंजीत हे। वो जाय वाला मंतर ला जानथे, आय वाला नी जाने। हे भगवान, मैं जाहूँ तहान बोकरा बनहूँ, अब बोकरा बनहूँ तहान मैं नी आ सकों, अब ये मैं रहूँ त मरहूँ, तेकर ले बोकरा बनहूँ किहिस गा। मंत्र पढ़िस, अपन शरीर ल बोकरा के प्राण, शरीर में डाल दिस प्राण। खड़े हो गे ददा बोकरा हा। मैं कथे, हाँ भाई, ते जी गे कहा, मुरकेटे रहे ते। हमर बोकरा जी गे भइया कहा। अब वो शरीर फट ले ठाठ गिर गे। ओतकी जुवार ये सोनजी सुआ, ये सुआ के तन ल त्याग के, अपन शरीर में प्रवेश करिस। अब प्रवेश करिस तब तो गुरु वशिष्ठ कहे लगे, "वाह रे दुष्ट, छल करके सोनजीत कुमार के शरीर में प्रवेश करे अउ ओकर आत्मा बोकरा में प्रवेश करे।" कहे लगे, "गुरुजी, मैं ही असली सोनजीत हूँ, ये धोखा से अब मंत्र ल अर्जन करके मोर शरीर ला, हाँ, अपनाए रहिस हो।" कहे लगे, "चल, चल, चल, हाँ, ते तोर शरीर में जा, ये सोनजीत एमे आहे।" त असल में ही सोनजीत होही ना महाराज, त वो बोकरा बने हे, ते में आ जा, है नहीं? मैं पुनः फेर अपन सुआ के तन में जात, फेर सुआ के तन में ही सोनजीत शरीर फेर ठाठ परे हे मुर्दा। अब ये बोकरा ल कहा हे, "जा ना बेटा, तोर शरीर में दूसरा खुसर गे रिहिस रे।" वो जानही मंतर ल तज जही, वो आधा ल सुने रहे सपट के। मैं कथे, "मार, मार।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सुंदर, वो बोकरा जान नहीं सकिस दादा, बोकरा के शरीर में हे। कहे लगे, "गुरुजी, अगर वो सोनजीत होतिस त अपन शरीर में नहीं आतिस। मैं तो तोला पूछे हूँ कि वापस जाए के मंतर बता गुरुजी, मैं ही असली सोनजीत हूँ।" कहिस तब सुआ के तन ले त्यागिस अउ सोनजीत के शरीर में प्रवेश करिस ना, तब सूर्यभानु राजा पोटार के रोए लगे, "बेटा, तब तो मैं कहा रे मोर एक झन बेटा हे, ते हत्यारा कइसे होगे?" ये सुआ के सेती पिताजी कतको, हाँ, सुआ के, निर्दोष सुआ के वध करिस, ये दुष्ट ला, है नी, बेटा बनाए रहे, लेकिन ये मोरे प्राण के घातक बनिस। उठाइस राजा लात में, बोकरा बने रहे ते मारिस गा, है नी, घरतिया बरतिया सब लाते लात दे, उला धुरपैया बोकरा कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पैया मतलब पाँव, अउ घरतिया बरतिया लाते लात दिही तो धुर्रा धुर्रा नहीं होही वो। उही ल धुरपैया कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो बोकरा बन गे, बोकरा के शरीर में, अउ सोनजी ल कहे लग गे, "हम अउ तेल हरदी चढ़ाबो।" ये दोकहा खुसरे रहिस तेकर चढ़े, हमर बेटा अभी आ। फेर स्नान ध्यान करवाइन, पवित्रीकरण करिन, ओकर बाद फेर तेल हरदी चढ़ाइन। हाँ, तेल हरदी चढ़ाइन सुंदर। हाँ, ब्राह्मण देवता मन हरदी रचेन, मंत्र अभिमंत्रित करिन, है नी? ओकर बाद सुंदर गौरी गणेश बइठारे हे। हाँ, अब कन्यादान करे लगी, ब्राह्मण देवता पूजा करवात हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया चढ़ाइस हे। अइ नी, मोर कर 20,000 हे, 101 रुपया चढ़ा दिस। वो तो कमा डारे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पूजा पाठ करत हे, तेल हरदी चढ़े लग गे। सुंदर सूर्यभानु राजा एक मन के आगर पुत्र ल पाके आनंद हे, कुमारी मोहनी घलो मन आनंद हो गे। एकरे सेती ये सब के ज्ञान रखे भइया, ये सुआ नहीं होय, ये त अयोध्या के राजकुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। हाँ, बरात बर बाजा आहे दादा, उड़ीसा के बाजा, चुग्गु चुगुड़ नाकी चिकड़ खप्पा ला करवा। ओड़िया म उसने बाजा बाजथे, घुमरा बाजा कथे। हमर डहर मंत्री वंत्री आथे त उमन ल बजाथन। ओड़िया घुमरा बाजा, अइसे अतका बर धर रही, किचिकिड़ ना किचिकिड़, ओ करे। आने एके ठन निशान रही, एके घांव बजाथे ओ, चुग्गु चुगुड़, बस। मैं पूछे हों, "अउ नी बजाय जी?" "नहीं, बस ओतकीच हे," कहा। त गा टिंगटिंगही निसान, चुग्गु चुगुड़, किचिकिड़ ना किचिकिड़। त ओन्नीन मन रहिसे खोपा पार रही, हे नी, ते मन ह बड़ बड़ झांझ धर रथे, ओमन शुरू करथे, खप्पा लकड़, खप्पा लकड़, अउ धीरे धीरे बढ़थे ओ बाजा। त चुग्गु चुगुड़ ना किचिकिड़, खप्पा लकड़, चुग्गु चुगुड़ ना किचिकिड़, खप्पा लकड़। तब अउ चलत रथे ओ ओड़िया म भजन। तब हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरि, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। बराती परघाइन हे, परघा के सुंदर धर्म टीका म बइठारे लग गे। सोनजी तो मोहनी कुमारी, चंदनगढ़ के राजा चंदेला, धर्म पत्नी सन में धर्म टीका टीकाथे। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन भगवान के चरण कमल में। कुंदन साहू, हाँ, झलक साहू, कोटिया, ग्राम कोटिया से, हाँ, दुर्ग से 100 रुपये द्रव्य दान। विनोद कुमार पिता पन्नालाल साहू, हाँ, 100 रुपये द्रव्य दान। हरेंद्र साहू, हाँ, जुरला कला से 50 रुपया। मोक्ष साहू बलदेवपुर से 20 रुपया। गणेश पाल बलदेवपुर 20 रुपया। राजेश, हाँ, काय गा, साय तोड़े का? साय तोड़े? हाँ, साय तोड़े। कलकसा 50 रुपया, रेशमी, जया, अमन, हर्ष के तरफ से 20 रुपया, रघुनाथ लुमेश साहू के तरफ से 10 रुपया, गणेश साहू सपरिवार बलदेवपुर से, गोविंद सासमा चंचल, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हुलसी नीरज 51 रुपया, मीना बलदेवपुर से 10 रुपया, परमानंद खपरी से 50 रुपया, होमलाल सिन्हा और LIC का अभिकर्ता, जुरला कला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, फत्ते नेताम बलदेवपुर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रीत साहू 10 रुपया, गोविंद साहू 20 रुपया, रोशन सेन 20 रुपया, बोहरन साहू 20 रुपया, कुमकुम रोशनी जय कुमार 20 रुपया, मिलेश यादव 21 रुपया, लोकेश यादव 51 रुपया, लक्ष्मी साहू 100 रुपया अउ कचरी बाई साहू, हाँ, ये 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, पीताम्बर साहू जुरला कला से, हाँ, 40 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल।